जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चलो एक नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर म। छत्तीसगढ़ म बड़े प्रशासनिक सर्जरी, दर्जन आईएएस अफसर ला दे गइस नवा पोस्टिंग। आईपीएस मयंक श्रीवास्तव डीपीआर के प्रभारी, गौरव सिंह रायपुर के नवा कलेक्टर। छत्तीसगढ़ म 7 जनवरी ले फेर बदलही मौसम, गिरही पारा, बढ़ही ठंड, कुछ जिलन म बारिश के संभावना। 22 जनवरी के छत्तीसगढ़ म शुष्क दिवस, शराब दुकान रही बंद, होटल, बार अउ क्लब म नइ बिकही शराब। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग भर्ती मामला के होही सीबीआई जांच, साय कैबिनेट ह लिस फैसला। कोरोना के नवा मरीज के बढ़त हे संख्या, छत्तीसगढ़ म मिलिस 18 नवा संक्रमित। 3 दिन के गुजरात दौरा म जाही अरविंद केजरीवाल, जनसभा ला करही संबोधित। कोहरा के चपेट म उत्तर भारत, देश के विभिन्न हिस्सा ले दिल्ली आए वाले 26 ट्रेन लेट। दिल्ली एम्स के दूसरा मंजिल म लगिस आग, फर्नीचर अउ फाइल ला पहुंचिस नुकसान। केजरीवाल के गिरफ्तारी के आशंका, आप मुख्यालय पहुंचिस कार्यकर्ता। आज कांग्रेस म शामिल हो सकत हे आंध्र प्रदेश के सीएम जगन मोहन रेड्डी के बहन वाईएस शर्मिला। अइसने ही जम्मो खबर बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करे बर झन भूलहू। तमाम अपडेट बर बने रहो न्यूज़ फर्स्ट 21 म। आप मन के हक की बात।